एगो मरद मेहरारू के कहानी बा। एगो मरद कैसन मेहरारू रही कि जौन कहस उ सुनते ना रही, उल्टा काम करत रही। बेचारू परेशान हो गई रहन। तो जाके एगो साधु बाबा से देखलन कि बाबा तनी देखी तो कह तनी पराठा बनावे तो भात बना देती है। जहिया कह तनी कपड़ा फींचे को दिन तो फींचते नहीं खे, तनी देखी तो एकरा का भइल बा। तो साधु बाबा कहलन कि एमे कौन है, ई कोनो रोग थोड़े है, ई तो मन के बात बा। उनका मन में बा कि तार कहल ना हो तो कुछ करे के बा। जा जौन तारा काम करावे कही ओकर उल्टा कही हो, अपने कही है। पराठा खाए के मन हो तो कह आज भात बनी हो, अपने उ तारा के बना के दी है। बेचारू गोड़ लगलन बाबा के, गोइलन तो जाते जाते कहलन कि आज भात दाल बनी, पराठा हमारा घर में कहियो ना बनी आज के बाद। तो कहते तार कहल होई परोठे बनी। परोठा बनैलस, कहलन कि आज हलुआ ना बनी हमारा घरे। तो कहल तार कहल होई हलुआ बनी, बनैलस खैलन। जोन का मन करे उल्टा कहस, अपन काम सीधा कर होखे लागल। काहे कि ऊपर मन में रहे मेहरारू के कि हमारे कहल होई तार कहल ना होई। तो कहले कि अच्छा। तब कहले कि नैहर तोरा नहीं खे जाए के, कहते कि जाई। तो फिर कहलन कि नैहर जइबे तो जाइए, बाक्सा लेके मन जाइए। तो कहते कि बाक्सा ले जाई। कहलन ठीक बा, बाक्सा ले जाइए तो ले जाइए, ओमें सामान मत भरिए, भर बाक्सा के मत लिए, हल्के लिए तो भर बाक्सा के जाई। तो कहलन कि ठीक बा, टेम्पू से चलल जाई। तू कहते कि ना पैदल चलल जाई। तो कहलन बक्सा हम ले जाई। तू कहते कि ना बक्सा हम ले। काहे कि मर्द के तो सुनत ना रहे, मर्द के उल्टा काम करत रहे। फिर गइले ससुरारी के नजदीक। तो कहलन कि 2 किलो मिठाई ले। तो कहते ना मिठाई ना ले आई, तार कहल होई। गइलन ससुरारी, तो गाँव किनारा घर रहे। तो 10 गो अपन सखी सहेली जोड़े जात रही निहाय। तो भाई 10 गो लोग में कैसे कुछ बोलस, ध्यानो ना रहन। तो कहलन देखिए किनारे नहीं है, निहा के जल्दी है। उनका तो मर्द के काम सुने के आदत ना रहे, कहा ना उल्टा करे के रहे आदत। पट से कहली कि किनारे कहले बस निहाय के, हम बीच में नहीं जाके लगली बीच में निहाय। डूब गईली, हाला भइल फलानी डूब गईली, फलानी डूब गईली। उनकर मर्द गईले तो डूब रही हे घाटे, धार ऐसे धार चलत रहे। आ खोजता जाके हेर घाटे ऊपर। तो 2 गो लोग आदमी रहे, कहते का खोजता, कहते देखा ना वो घाटवा धारवा चलत जो है डूब गई बिया हमार मेहरार, ये से खोजत। तो कहता अरे मर्दे धार हई से खोजता हई से। कहते तू नहीं खनू जाना, उल्टा हनु काम करत रहे। तो हो सकला कि मर के ऊपर चढ़ल हुई, धार पर चढ़ल हुई, ये सुनू है ना खोजता नहीं। ये कहानी बा।